नमस्कार प्रणाम भैया लोग। हम राइटर धनेधर का स्वागत करते हैं हमेशा के तरह रउआ लोग के अपन यूट्यूब चैनल में। तो हाँ भी आज हम लेके आयल बानी नीलकमल जी के ट्रैक पे जौन करे वो गाना मार्केट में बहुत बवाल मचा होता भैया लोग। जे गाना के बोला लइका तोहरे के पापा कहता। तो हाँ भैया लोग एक टू लिख ले बानी, बहुत ही खूबसूरत सॉन्ग बा, बहुत ही धांसू सॉन्ग बा भैया लोग। अगर वो अच्छा सिंगर बानी अच्छा से गाम तो मार्केट में बहुत अच्छा रिस्पॉन्स लिए भैया लोग। तो हाँ भी एक बात और कहल चाहता नहीं, अगर वह सिंगर बानी सिंगर बनल चाहता नहीं तो हमारे चैनल से जुड़ जाई, कैसे कि सिंगर से रिलेटेड वीडियो लेके आते रहे नहीं। गाना कैसे लिखल जाला, गाना में तुकबंदी कैसे मिलावल जाला, डेली नया नया सॉन्ग रउआ लोग खातिर लेके आते रहे नहीं। तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन कॉल करके घंटी के दबा दी। तो चलिए भैया लोग बिना स्किप के वीडियो के स्टार्ट कर जाओ। तो चलिए लोग पहले रउआ लोग एक नज़र पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। लइकवा के सकल यरऊ तोहरे पर गईल, डलला जोरानवा जवन सफल बा भइल। एक बार आई भैया लोग फिर से, एहो असर तोहर कर गईल बा, पर छैयो तोहर पड़ गईल बा। ये दो बार आई भैया लोग फिर से, कइले बा शक सैया मेडिकल करा के। ये दो बार आई भैया लोग फिर से, इहे सोची मन डर गईल बा। एक बार आई भैया लोग फिर से, एहो असर तोहर पड़ गईल बा, पर छैयो तोहर पड़ गईल बा। ये दो बार आई भैया लोग। तो चलिए लोग रउआ लोग को डेमो गा के सुना देता नहीं, रउआ लोग समझ जाए हम लोग। तो चलिए लोग डेमो गा के सुना दे, स्पष्ट हो जाए लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। लइका के सकल यरबू तोहरे पगइल, डलला जोरनमा जवन सफल बा भइल। ये हो असर तोहर कर गइल बा, आ पर छैयो तोहर पड़ गइल बा। आये हो असर तोहर कर गइल बा, आ पर छैयो तोहर पड़ गइल बा। आ कइले बस के सैया मेडिकल करा के, कइले बस के सैया मेडिकल करा के। इहे सोची मन डर गइल बा, आये हो असर तोहर कर गइल बा, पर छैयो तोहर पड़ गइल बा। आये हो असर तोहर कर गइल बा। तो भैया लोग ई रहा मुखरा कैसन लागला, अच्छा लागला ना? तो एगो वीडियो के लाइक कर लोग, एगो प्यारा सा कमेंट कर लोग। अगर हमारे चैनल पर नया बन तो हमारे चैनल के सब्सक्राइब करी। तो चलिए भैया लोग अब चला जाओ फर्स्ट अंतरा में। तो चलिए भैया लोग एक रउआ लोग डायरेक्ट डेमो गा के सुना देता नहीं, लास्ट वाला अंतरा पढ़ के बता देम तो रउआ लोग के समझ में आ जाए। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। मनल ना बात तू तो ले ला बोला हाई, मौका के फायदा उठैल हो। देही का दोष हो से हमरो न रहे, कवन पानी पियल हो। मनल ना बात तू तो ले ला बोलाई, मौका के फायदा उठैल हो। देही का दोष हो से हमरो न रहे, कवन पानी पियल हो। कइल गलतियाँ लगे हमके डुबाई, अपना बलमुआ के कैसे समझाई। कोनो काने ओकर भरे गइल बा, आये हो असर तोहर कर गइल बा, आ पर छैयो तोहर पड़ गइल बा। आये हो असर तोहर कर गइल बा। तो चलिए भैया लोग एक लोग पढ़ के बता देना, तो फर्स्ट वाला अंतरा समझ में ना आए। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। कहल ना जाला तोहरे हलाला, मती गइल बा माराई हो। धड़कन धनेश से प्यारे हवे कुंवर के, मुँह ई काला करवाई हो। ये दो बार आई भैया लोग। आज जो धड़कन धनेश नाम भाई हमरे नाम भैया लोग, ई नाम हटा दाम लोग, एमे आओ नाम बा हटा दम लोग, कोनो दिक्कत नहीं के। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ फिर से। सूरज शराबी सैया मारे रोज टाना, रोई के बीते रतिया चले ना बहाना। ओक नजरी में गड़ गइल बा। ये तीनों एक बार आई भैया लोग फिर से, एहो असर तोहर कर गइल बा, पर छैयो तोहर पड़ गइल बा। ये दो बार आई भैया लोग। तो चलिए लोग रउआ लोग को डेमो गा के सुना दे, स्पष्ट हो जाए भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। कहल ना जाला तोहरे हलाला, मती गइल बा मराई हो। धड़कन धनेश से प्यारी हवे कुंवारी के, मुँह ई काला करवाई हो। कहल ना जाला
तोहरे हलाला मती गइल बा हमाराई हो। धड़कन धने से प्यारी हवे कुंवारी के मुँह काला करवाई हो। सूरज सारा बिही सैया मारे रोज टाना रोई के बीते रतिया चले ना बहाना। ओकरा नजरी में गड़ी गइले बा आये हो असर तोहर करे गइले बा। अपन छैयो तोहर परे गइले बा आये हो असर तोहर करे गइले बा। तो उम्मीद करता है भैया लोग रउआ के सॉन्ग अच्छा लगला तो वीडियो को लाइक करी लोग, कमेंट करी लोग, शेयर करी लोग भैया लोग। अगर हमारे चैनल पर नया बन तो हमारे चैनल का सब्सक्राइब करी। तो चलिए मिलल अगले वीडियो में, तब तक बाय, जय हिंद।